ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। प्रदेश म ए साल प्रस्तावित नगरीय निकाय चुनाव के तैयारी तेज होगे हे। राज्य निर्वाचन आयोग ह चुनाव ल देखत महापौर, नगर पालिका अउ नगर पंचायत के अध्यक्ष के संगे संग वार्ड पार्षद के पद बर आरक्षण के समय सारणी घोषित कर दे हे। 18 सितंबर के लॉटरी के माध्यम ले महापौर, नगर पालिका अउ नगर पंचायत के अध्यक्ष पद बर आरक्षण तय कर दे गे हे। एखर बाद पार्षद पद बर घलो आरक्षण के प्रक्रिया होही। राज्य शासन ह आरक्षण के प्रक्रिया बर नगरीय प्रशासन के उप सचिव आर एक्का ल विहित प्राधिकारी बर बनाए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नई दिल्ली म उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ले मुलाकात करिन। मुख्यमंत्री ह उपराष्ट्रपति ल छत्तीसगढ़ म निर्मित कोसा ले बने साल अउ बेल मेटल के नंदी भेंट करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह बतइन कि अवइया 2 अक्टूबर के राष्ट्रपिता महात्मा गांधी के 150वां जयंती म प्रदेश के सब्बो ग्राम पंचायत मन म हरेक दिन निःशुल्क पौष्टिक भोजन दे के योजना शुरू करे जाही। ये योजना ल प्रदेश म कुपोषण अउ एनीमिया ले मुक्ति दिलाय म मदद मिलही। राजधानी रायपुर म देश के एविएशन हब बनाए जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नई दिल्ली म केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री हरदीप पुरी ले मुलाकात करिन अउ ए दौरान एविएशन हब बनाए के आग्रह करिन। ओमन केंद्रीय मंत्री ल बतइन कि अभी देश के प्रमुख 11 शहर के रायपुर ले सीधा संपर्क हे अउ रोज 24 उड़ान रायपुर एयरपोर्ट ले संचालित होवत हे। केंद्रीय मंत्री ह मुख्यमंत्री के बात ल गंभीरता ले सुनत ओमन ल हर संभव मदद के आश्वासन दीन। मुख्यमंत्री ह बिलासपुर अउ जगदलपुर ले उड़ान सेवा शुरू करे के घलो आग्रह करिन। केंद्रीय मंत्री ह किहिन कि ए संबंध म काम चलत हे अउ नवंबर-दिसंबर तक जगदलपुर ले विमान सेवा शुरू हो जाही। दंतेवाड़ा जिला म नक्सल विरोधी अभियान के दौरान जिला पुलिस बल ह दू अलग-अलग थाना क्षेत्र म दू झिन इनामी माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव ह बतइन कि एमा ले डीकेएमएस अध्यक्ष सन्नू मंडावी ल मांडूम मार्ग म रेखा गांव के पहाड़ी ले पकड़े गे हे। उहें, सीएनएम कमांडर मांडवी लिंगे ल किरंदुल थाना क्षेत्र के अंतर्गत पेरपा गांव ले गिरफ्तार करे गे हे। ये दुनों माओवादी मन ऊपर 1-1 लाख रुपया के इनाम राखे गे रिहीस। ओती, सुकमा जिला के जगरगुंडा रद्दा म सुरक्षा बल ह 20 किलो के आईईडी बरामद करे हे, जेला सीआरपीएफ के टीम ह मौका म विस्फोट करके निष्क्रिय कर दे हे। रायपुर के मुख्यमंत्री निवास म आयोजित एक कार्यक्रम म 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा म पाछू दू बछर के दौरान प्रावीण्य सूची म अवइया 167 प्रतिभाशाली लइका मन ल सम्मानित करे गीस। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह ए लइका मन ल स्वामी आत्मानंद मेधावी छात्र प्रोत्साहन योजना के तहत प्रोत्साहन राशि, प्रशस्ति पत्र अउ लैपटॉप बांटिन। प्रदेश म गांधी जयंती के दिन 2 अक्टूबर ले यूनिवर्सल पीडीएस सिस्टम लागू होही, यानी सबो वर्ग के लोगन मन ल सार्वजनिक वितरण प्रणाली के माध्यम ले सस्ता राशन दे जाही। खाद्य मंत्री अमरजीत भगत ह अंबिकापुर म राशन कार्ड वितरण कार्यक्रम ल संबोधित करत बतइन कि अवइया 2 अक्टूबर ले प्रदेश के जनता ह कोनो भी उचित मूल्य दुकान ले राशन ले सकथे। श्री भगत ह बतइन कि राशन कार्ड वितरण के काम ह जम्मो प्रदेश म शुरू होगे हे। नवा राशन कार्ड के आवेदन लेके प्रक्रिया घलो चलत हे। प्रदेश के 58,54,000 हितग्राही मन के राशन कार्ड बनाए गे हे। भारतीय रेलवे डहार ले स्वच्छ रेल स्वच्छ भारत के तहत 16 ले 30 सितंबर तक स्वच्छता ही सेवा पखवाड़ा मनाए जाही। ए दौरान दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर मंडल ह रोजाना अलग-अलग कार्यक्रम अउ सेमिनार के आयोजन करके स्वच्छता खातिर जग जागरूकता लाही। रेल मंडल ह स्कूली लइका मन म स्वच्छता जागरूकता खातिर वॉल पेंटिंग, निबंध, वॉक प्रतियोगिता आयोजित करही। संगे संग जागरूकता पोस्टर लगाके स्लोगन अउ नुक्कड़ नाटक के माध्यम ले स्वच्छता बर जागरूकता लाए के प्रयास करे जाही। अंतर्राष्ट्रीय ओजोन परत संरक्षण दिवस म 16 सितंबर के राजधानी रायपुर म पोस्टर अउ प्रश्नोत्तरी प्रतियोगिता के आयोजन करे जाही। छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल डहार ले ये पोस्टर प्रतियोगिता म स्कूली अउ महाविद्यालय स्तर के पढ़इया लइका मन बर अलग-अलग आयोजन करे जाही। उहें, पर्यावरणीय प्रश्नोत्तरी प्रतियोगिता सिरिफ महाविद्यालय स्तर म होही। एकरे संग छत्तीसगढ़ी बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।